हे वीरांगणो छोड चाली जा। हे वीरांगणो छोड चाली जा। हा, चालू कार्यक्रम हमारो वकील साहेब ओर सामू 101 रुपया आये छ। हा। धन्यवाद साहेब तमार। ये हमार गामेवाळा कन भकम खालदो मासी, तोन काई मालूम छ? हा, दी चार केस लेरो हमार देरो। बताई रो ले बिचारो। आछे काम करो। हा। हा। वकील साहेब देखे जा, हम काई कधी कार्यक्रम जाव छा। अपशब्द निकळ जाव, जेका लोक ठोकना के हमार केस तरी ले बापू। कमी भाई। करतानी वो फेरेन आपणेन। हा बरं। मळे कंदी, हा। जगे माई देखो तम। हा बरं। कैक नातो राम कैक। कैक छ रे। हा, पण भाई आणि भेने सरीक नातो छेनी। छेनी, छेनी। छेनी, छेनी महाराज। करतानी भजन केरो छ। हा। हे वीरांगणो छोड चाली जा। हाव। अतरा लेट वे। हा। हा, बेनेघर लाखेर इस्टेट रे जा। हा बनी। हा, बेनेघर मोठ हवेली रे जा, बंगला रे जा। हा भाई, भाई भिकारी झालो नी। हा बरं, तरी आशा करत महाराज भाई। भाई आशा करत। हा बरं। हा, वो भाई रे, ओ भाई आशा करत मार भाई, याडी मन लेन आवणे। आणू। हा, हा। भिकारी रे नी। हा बनी। ओर घरी एक सांजेर जेवणेर सोय न री। हा बरं। तरी भेन बिचारी ऊ आशा करत। आशा करत मार भाई मन लेन आणू। हा बनी। हा। हा। भेन आतरी भाटण छ रे। सच, सच। हा। भाई घरती कोर जाय, पण वो तो मायरे नारो भाई बणाई करे, याडी है मार भाई। हा बरं। मार भाई सरीक तो भाई छे कसं? छेनी, छेनी। हा। हा। 500 रुपया दिनो बस। जाते जाते पुरणपोळी। हा बरं। दुसरे दन मोठी। हा। टाइम ही हो बाबा। हा। काही सर मा। हा, ई भेन भाई भजने बघ, किशोर भाऊ हिरे 50, नर्मदा बाई आडे 50, पण भेन भाई कनेच भेनेन भुली जा। मोठी मुलगी तर काही, पण सगळे भाई भुली जा भेने। ए, चालू बोले। हिरे भाऊ, हा। 51, नर्मदा बाई 51। हिरे भाऊ, ओर सामू 51 रुपया आये छ, ए भजने पर, नर्मदा बाई। आडे। आडे, ओर सामू सुद्धा 51 रुपयाचा सेवाभायार आशीर्वाद छ। हा, ए भाई भेनेर भजने पर। खर वात छ भाई। वा, वा। संबंध काही घे पण भाई आणि भेने सरीक छेनी रे। ए जगेमाई संबंध छेनी रे। छेनी, छेनी, हा। छेनी। करतानी भजन केलं होतं। हा। हे वीरांगणो छोड। कटाई भजन केरो बाबू रे। वा, वा। हा। ओ भेन, भाईन शेरावच। कुकन शेरावच म्हणून के जाऊ तू। हा। कटाई भजन, भाई, उ भेन भाईन शेरावच। काई कच राम? काई रे? हा, ये वीरेला सोलो पितळ रे, वीरेला सोलो पितळ रे, वीरेला। भेन भाईन शेरावच, काई कच? अबे। हे वीरेला सोलो पितळ दारो बेसरे वीरेला। वा, वा। ऊंची हवेली माई बेसरे। अबे। आजी काई कच राम? काई रे? हे वीरेला तारी भेने बाबा रे वीरेला। तारी भेने बाबा रे। हे वीरेला बाई I ना बाबा रे वीरेला। बाई I ना बाबा रे वीरेला। वा, वा। वीरेला, अबे। तार भेनेम वनवास छ रे। अबे रे, पण अबे। अबे, मत केस रे। हा। हा। घर जाईस। हा। आज भेनेर देख लगन माया, भेनेर परिस्थिती देखन जतो। वा, वा। पण आपलं याडी मत केस रे, उ कोनी सही रे? कोनी करी। हा, हा। तार भेने माई काई वेला चालू जको। हा। उ याडी सही कोनी करी रे। कोनी, कोनी रे। हा, कोण जाण मत केस। हा, कोनी। वीरेला, हा। तारी भेनेम वनवास रे। वा, वा। वीरेला, आपलं याडी जाण मत केस रे। उ भेन, हा, बरं। ओ भाई नानू शेरावच रे। वा, वा। हा। हा। भेन आणि भाईरो जगेम नातो लय वेगळे, पण भेन आणि भाई सरीक नातो कोनी रे। हा, धरती छेनी, कटाई भजन केरो छेनी। कटाई बाबू रे। वा, वा। सारी जग मळ जाय। हा बे। सारी जग मळ जाय रे। हा बे। सोनं मळ जाय, चांदी मळ जाय, याडी मळ जाय, गाडी मळ जाय, माडी मळ जाय, पण याडी बाप मळे नी रे। हा। कटाई भजन केरो छ। हा। हे सारी जग मळ याडी, बाप मळे नी रे, सारी जग मळ याडी, बाप मळे नी रे, जागी बसविया, वकील साहेब, हा बा। सारी जग मळ याडी, वा वा। बाप मळे नी रे, सारी जग मळ याडी, बाप मळे नी रे, हा बा। जाण किंमत भिया, तोन का कळे नी रे। ए भिया, हा बा। किंमत करलं। करलं रे। तोन का कोनी कळलं रे? हा, हा। सारी जग मळ जावच। हा बे। याडी बाप मळे नी महाराज। मळे नी, मळे नी। हा, हा। याडी बापेर उपमा। हा। हा, कुकडी जर दिने आपण। आपे छपचारी याडी बापेर नाम जर लिदे तो उलटी आरी महाराज।